तो बाळ तो सुथरी छोड़ राखी राम सवेरे सवेरे। दिन में और नहीं छोड़ी राखे तो हुम्मस कर दे है। सुनो के? मैं न्यू कहूँ थी, उसका है ना, प्रदीप की बहू का घर तै फोन आया था। परसों तो आई सै उड़ै, तो इब क्यों फोन आ गया? परसों आई हूँ तो के जुल्म हो गया? देख, ना तो भाई, ना मेरा भाभी, इब वो बालक तो बेचारे माँ बाबू बिना नसीरे हैं, और अपणा तो रोटी सेकण आली बहू आ रही है, और उन्हें ना तो कोई काम बताण आला, ना कोई। बाहर भीतर तै आदमी आ जा तो नादान डासर हमें, छोरे के सारी हाणा घर आ रहा हूँ। तो इब तो ब्याह दिए, इब के कसर रहगी? ब्याह दिए, आप वाली बात ठीक सै, नादान डासर हैं, को बाहर भीतर तै नया बड्डा बूढ़ा आदमी आ जावे, के जाणे सै बेचारी। तो इब तू के चाहवै है? मैं न्यू चाहूँ हूँ, एक बार दो एक दिन और जा आऊँ, उन बाहर भीतर का काम समझा आऊंगी, और वो बड्डी बहू ने अपणे सारे एक कुणबे के बारे में बता आऊंगी। जा आण दे दो एक दिन, जा तू कहवै तै। ले कहण नै मेरे तै के आंट लागा, अच्छी बात सै, ले उननै किमे हेद भेद आ जाएगा घर का। हाँ। 2 दिन की जगह 4 दिन रह, ये अपणा चल है काम। ठीक सै, अपणा तो न्यू है, बाहर भीतर तै कोई आदमी आ जा तो तू बैठा है बता देगा। अरे अपणा तो कोई दिक्कत ही कोनी। ठीक सै, जा आऊँ, बस का भी टाइम हो रहा है। जा आ दाऊ, उनका समझ में आ जाए जी दाजी। चल ठीक सै। ये फिर जाण की कहीं उड़ै जाए नहीं रही थी, रह जा चाहिए लगती। पाणी तो भर दिया इसने, इकट्ठी कर दियो। चंपा ए। हाँ माँ। बेटी, के कमाण लाग रही है तू? पाणी भर दिया यार, इकट्ठी करूँ थी। देख, क्या मिठा रही है सवेरे सवेरे। वा तेरी दुराणी है ना, तेरे मामा के छोरे की बुआ, उसका फोन आया था बेटी, एक बार तेरे मामा के जाके आऊँ। हाय माँ, 2 दिन पहले तो आई थी, फिर तू चाल पड़ी। म्हारा जी किस तरह लागेगा? बेटी, जी के मेरा लागे थारे बिना, पर के करूं, जिसी तम सो ना, इसी ए वो है मेरे। अर बेटी, वो संभालनी जरूरी है, नादान है कती। वा बात तो ठीक है माँ, फिर इतने जल्दी जल्दी चली जावे, मेरा कल्ली का जी लागणा औखा हो जे। तन्नै बेरा है, थारा बेटा तो काम पर चल जे। बेटी, मैं सारी बात जाणू हूँ, पर अपणा तो उरै परिवार भी बड्डा है, और उरै ना तो देख तेरा मामा, ना मामी। मन्नै तेरे बाबू आगे सारी बात बता दी बेटी, और तगाजे तै आ जाएंगी। एक बहू ने थोड़ा है ना, धरा ढक्की, अगड़ पड़ोस की समझा आऊंगी बेटी। या बात तो ठीक है माँ, उननै भी इतना ज्ञान कोनी। ले जा आ, तेरा जी करे तो। मेरा जी नहीं बेटी, सारे समझो हो तम इस बात ने। अक हाँ उड़ै की मदद भी हमने करनी है। ये पाछे तू उस दिन कहवै थी ना माँ, ब्याह में कै दिन पहले खंदाई तने मैं। सही कहूँ थी फिर माँ, सोचूं तो मैं न्यू ले चली जा, फिर वाही बात है, जी आली बात है। ए बेटी, मैं समझू हूँ तने, अक तेरा जी ना लागे, कोई बात ना, तावली आऊंगी बेटी, और चिंता ना करिए, घर का काम सुथरे तरियां राखिए संभाल के अपणा। तू घर की चिंता ना करे माँ, अर ना काम धंधे की चिंता करिए, our new करिए, पहुंचदे फोन कर दिए, मन्नै तसल्ली हो जाएगी, पहुंच गई। ठीक सै बेटी। हाँ। और तेरे बाबू की है ना थोड़ी बीड़ी बाड़ी घणा पींदा दिखन तो टोक टाक दिए, कह देगा मेरा बेटा। वो के माने है माँ, ठीक सै। उसने तो उतनी ही बीड़ी पीनी है कि मैं कहे जाओ जी। बेटी मानता है तो कोई ना। ठीक सै बेटी, मैं जाऊँ, बस लिकड़ जाएगी। ठीक है। ठीक सै बेटी, संभाल राखिए रे। ठीक है, ना चिंता करिए माँ। ले, मन्नै तो वो एक काम करना। ले जा आओगे एक दो दिन। और भगवान। आ गए के? अरे मैं तो आ गया, तू यो के कटण लाग रही है सवेरे पहली? चिप्स खाऊं हूँ, मेरा खाण का जी कर रहा था, मन्ने जीजी ते कह दी, उनने मंगवा दी, मैं खाण लागी। फिर थोड़ा मंगाया, तो छोटा पैकेट था, बड़ा मंगावा। फिर बड्डा तुम ल्याके दे दो, ये कि कोई नाटा है? अरे, क्यों नहीं याद हो रही है? मैं ढंग की चीज मंगा ले, मंगानी है, मैं कौन खांदा। ढंग की चीज मंगावा रे। अच्छा सुनो, हाँ। एक काम के बात सुन। हाँ, बोल। इस घर में ना मेरा जी ना लागता, ना माँ, ना बाबू। जी कोनी लागता? अरे तो फिर एक बात बता, इब तू थारे घरां तो रह नहीं करती। तमे दोनों भाई तो कंपनी में चले जाओ, मैं और जीजी। तो जीजी भाभी रही रे। जीजी भी दिन में काम करके लेट जाओ, मैं एकली पड़े पड़े बोर हो जाऊं। तो तू भाभी धोरै लेट जाया कर। दिन में नींद कोनी आ मन्नै। ए, क्यों झूठ बोल रहा है? मेरा सारा बेरा है तेरा, तेरा भाई बताओ था मन्नै। मन्नै है ना बुआ धोरै फोन कर दिया, और बुआ आओगी आज। अरे भली लुगाई, एक बात बता, हाँ। बुआ ने गई ना कह दी ना? फिर क्या हो गया? बुआ बड्डी बूढ़ी अपने घर में, और अपने घर का तो ज्ञान उन्हां ने है, तो वे आ जाऊंगी। मैं वो इतना तंग नहीं करया करते किसी ने, अक बाद में जरूरत पड़े तो भी ना आवे। इब तो चलो ठीक सै, बुआ आ जाओ, फोन करे तो। मन्ने बुआ तंग कद करी है? मेरा जी ना लाग रहा था। अर बुआ मेरे तै नू कह गई थी, बेटी, जे तेरा जी कोन लागे ना, तो तू बेशक फोन कर दिए, मैं आ जाऊंगी। हाँ, बुआ ने कह दी, अर तन्ने मान ली वे बात। अरे। तम राजी कोनी हो बुआ के आण में? मैं राजी आली बात कोनी कहंदा ना। मैं नू कहूँ हूँ, बुआ का भी घर सै। समझ गई मैं। बहू बेटे उसके भी आ रहे हैं। बुआ आवे है ना, तो तमने लेना देना पड़े है, जब नाटो। मैं लेन देन का कदे वो कोन करया करता। ठीक सै, छोरी आंदी है, उड़ा गया आया करे। फिर आण दो तो बुआ ने, थारे के दिक्कत है? अर इब शांति आ लेगी ना, और आती ए बताऊंगी बुआ नू कहे तो बुआ ने मत बुलाएगा। हाँ, तू मन्ने और डांट खुआ दिए। फिर डांट तो खाओगे, इस डांट खाण के तो काम करो तम। सही है तेरा काम तो। बुआ का हेज घणा करण लागी। मेरे तो सासू है तो सुसरा है तो बुआ है तो नणद है तो वे है बस। तो मैं किमे कोनी, हैं? थारी गैल ब्याह हो रहा है मेरा, क्यूकर बोलो हो? अरे मैं तो कुकर ए कोनी बोलता, ले मन्ने दे दे, बहुत खा लिए। इसे का बहम लगी, जबकि कटर या के बात हुई? अरे मेरी जाड़ में और डाल रहा है, तू खाण लाग रही है। खुद ने तो खाणा कोनी और ना खाण देणा किसे ने। तड़के पहला जूस बना के प्या दिया करो फिर। अच्छा, जूस भी मैं बना के पीऊँ? क्यों? तू मन्ने नू बता दिया कर, यो सामान लेणा है, ल्या के दे दूंगा और अपना बनायो और पियो। इतनी हिम्मत अपनी तो कोना कि मैं बना के पीऊँ। थारा घरां कोन करया करते, हैं? काम तो फिर मैं भी करूँ, काम के करण मैं नाटू हूँ? ठीक सै, सवेरे पहला जूस तो मैं प्या दिया करूँगा, ये मत खाया कर, सिद्ध सही है। ये खाया बिना तो मन्ने रंगत कोनी आवे, और चाहे तम किमे कह लो। पूरी चटोरी है, या बात तो कहनी पड़ेगी, है नी? पहला कोन बेरा था? मेरे भाई ने मेरी सोण की थारे तै बताई, थारे तै नू कोन बताई मैं खाऊं के के हूँ। या पूछनी कोन मेरे याद रही। आगे तो पूछ लूंगा, आओगा। मतलब तमने नू बूझी थी, किस किस टाइम सोया करे? मन्ने नू बूझी थी, भाई के काम कर ले है, काम करे बाद में फिर के करया करे, सोया करे, पढ़या करे। हाँ, अच्छी बात पूछो सो। ठीक सै, काम कर लूं मैं, बुआ आण आली है ना, चार तम सुणोगे, चार मैं सुणूंगी। देखियो कमरे का के हाल कर रख्या है। तो मन्ने करे है यो? ना, मन्ने करया है, लत्ते मन्ने गेरे हैं उरे। अच्छा, मेरे पड़े सैं। तो ठा के धर दे, ला खा ले इसमें। खा के करूंगी फिर तो काम। बस, लग गई। ए, नहा के आऊं सूं मैं। एक तो है ना यार, नू मत करया करो मेरे कानी। रोटी घाल दे इतने। कमरे की सफाई कौन करेगा? रोटी घाल दे इतने। घालने तो पड़ेगी, ना घालूंगी तो किसने बताऊंगी? तमने तो पाछे देखूंगी मैं। ए बुआ, राम राम बुआ। राम राम बेटी। ठीक सो के? जोड़ी पैर थारे, भगवान तेरी गोद भरे, दूधां ना पूता फल मेरी बेटी। तावली आ गई बुआ, हैं? आए बेटी, बताई कोनी मंजीता ने? बताई थी। फोन, फोन करया था उन्ने। जिदे तो कहूँ, फोन तो सवेरे करया था। ए फिर भी तावले आ गई। बस का टाइम में हो रहा था बेटी। अच्छा। फिर मन्ने सोची जाणा ए जाणा, क्यों दोफारा करे। ठीक करे बुआ। ए बुआ, बैठ गई थारे धोरै, पाणी तो प्याया ही कोनी, पाणी ल्याऊं मैं। ए बेटी, डट। पहली बात तो मैं दूर तै कोनी आई, बस में बैठी और थोड़ी सी हाण में उतर ली। दूसरी बात, रास्ते में वा मेरी भाभी फेट गई थी और वा पाणी भर के लाई थी, न्यू बोली, ना ननद, पाणी पीकर जब जाइए। अच्छा, पी आए तो, हाँ। हाँ, पी I बेटी। अच्छा देख, मैं न्यू कहूँ थी बेटी, यो तार लटके है, तू भी आड़े कबारी काढ के ल्याई, अर जे तेरी आंख नाक में लाग जाए, हैं, कित तै ल्याऊं इसी फूल सी बहू दोबारा? ए बुआ, टांग भी द्या सा इसने, अर बाल लाग के पड़ जाए तले ने। इसने बंधवाऊंगी आज ऊपर ने। हाँ, कहूंगी मेरे भतीजे ने इसका बांध देगा। और बुआ, सारे ठीक ठाक सैं? इसने तो बंधवा देंगे, आड़े चिंता छोड़ो तम। बेटी, आड़े की चिंता है, उड़े तो वा है ना, तेरी जिठानी ठीक ठाक सै और सारा काम ठीक निपटा रही है। वा तो न्यू है, घणे दिन की आनी जानी हो रही बेटी, मन्ने तो थारी ए सोच रहे है, क्योंकि ना तो मेरा भाई ना मेरा भाभी, इब तुम तो सुन्नी हो ना। बात तो थारी सही है बुआ, और उसका मंजीता का तो जमा भी जी ना लागदा, वा सारा दिन कुरण कुरण करी जावे है, और घणी ए भळोई राखूं मैं तो। इब उसने परिवार में रहवड़ी है बुआ, आड़े क्यों जी लागेगा उसका? अच्छा, तेरा तो लाग जाए बेटी फिर तो। के करूं बुआ, फिर भी समझणा पड़े है। इब आड़े जी ना लगावां तो कड़े जावां? बड्डी छोटी का न्यू तो फर्क तो सै बेटी, तन्ने फिर भी न्यू पहले आके ने संभाल रख्या है यो घर। इब बुआ मैं भी न्यू करण लाग जाऊंगी तो वा कड़े सी जी धरावैगी? ठीक सै बेटी, या जिम्मेवारी समझेगी ना तो वा भी रल जाएगी इस घर में सुथरे तरियां, अर जी लागण लाग जाएगा। थोड़े दिन में न्यू है, तमने संभाले जाएंगे तगाजे तगाजे ते, फिर मेरी बेटी आप ही संभाल लेंगी। बस बुआ, हमने तो थामी ही दिखो आगे पाछे, म्हारे तो थामी ही सासू हो, हमने तो सासू देखी ना। आया पाछे तो हम ही देखे सो, हम तो थमने ही सासू मानां सां अर थमने ही बुआ मानां सां। बेटी, क्यों चिंता कर रही हो? कोई भी कमी महसूस ना होण दियो जब अपणी बेटियां ने। बुआ, कमी महसूस कोनी होण द्यो, जिदे बुला ल्यां हां, 10 दिन भी ना होण द्यां। अरे बेटी, रही बात तम के बुलाण आली, इब तो मेरा हक सै, मैं अपने संभालूंगी आके ने, हैं? अरे बेटी, देखे, समझाऊं हूँ, ओल्हाणा नहीं आणा चाहिए किसे का, घर में गैर आदमी आ जा, कवाड़ नहीं खोलो। ऊं तो समझा तो पहले राखी है, तू तो उसने समझा लिए बेटी, फिर भी बेटी अमल करियो इन बातां पे, क्योंकि मेरे भतीजे सारी हाण बाहर रहे हैं। बुआ, बेफिक्र रहो थामी, इसी कोई शिकायत नहीं आवे, अपनी इज्जत का दाग ना लागण द्यां हामी। शाबाश मेरी बेटी। सुणा के? हाँ। हाँ। उरे ना। के कहो थे? तने एक काम कह गया था, यो करया कोनी गया? कितना काम तेरा इसा, तेरे धोरे इसा? करूँ यार, घर का भी कितना काम हो जाता ना, बेरा माँ भी करना कोनी। इसा कितना का हो गया घर का? आप ही दो तो हाँ ही करी। माँ दो क्यों है, बाबू भी है, काम तो बहुत हो जाए घर में, थाने बेरा हो तो। तम तो सवेरे लिकड़ो खेत में, शाम ने बड़ो, तमने के बेरा कितना काम है। ना मन्ने के बेरा कितना काम है, तन्ने ही बेरा काम का। माँ घर ना हो जद एक आधा काम करवा दे, जब मेरा सोरा हो जाए काम, इब थाने बेरा है, सारा मन्ने ही करना है। हाँ, माँ तो मेरे भी याद आई, 2-3 दिन हो गए जाई, फोन फान कोनी करया के? फोन तो करया था, तमने बेरा है, मामा मामी तो है कोनी अपने। फिर वा प्रदीप की बहू नई नई आई है, के करना है के नहीं करना सारा सिखावेगी, लुगाइयां की बहुत बात होवे। बात तो तेरी ठीक से स्याणी, फिर घर तो अपना भी संभालना है। अपना घर संभालना है, आपां समझदार हां, फिर बाबू भी है उरे, खेत का ताम संभाल लियो, घर का मैं संभाल लियो। बात तो ठीक है तू, फिर भी घरां तो आदमी की जरूरत होवे है। तो बाबू रहा, तमने कहण लाग रही मैं, आ जाएगी 2-4 दिन में माँ। तू फोन कर लिए, आ जाएगी, ठीक से ले। और 2-4 दिन और रह आवैगी। अब मैं न्यू कहूँ, खेत में तो जा गया है, जीरी जारी सही लाग रही होगी। जीरी जारी सही लाग रही है, राम तो बरस्या कोनी, ट्यूबवेल का भी पानी लाना पड़ेगा। अच्छा, न्यू तो ठीक होगी। न्यू तो सही लाग रही है, एकदम बढ़िया लाग रही। ठीक है, मैंने रोटी बना रखी है, रोटी खा ल्यो। ठीक से, रोटी खा ली तो मैं आऊँगा तो। आ जाओ। ट्रैक्टर लेके आऊँ। मंजीता। हाँ। एक बात कहूँ बेटी? बोलो बुआ। के बात है? तेरी गुट्ठी कड़े कित से? ये रही। इनका जिक्रा ना है, मैं सोने की घाल राखी, मैं के काम आऊंगी बेटी? बुआ, पहला तू मन्ने नू बता, मैं तुमने माँ कह लूंगी, मेरे ते बुआ कोनी कही जाती। ए बेटी, या बूझण की बात है? देख, वा तेरी जिठानी है, उड़ा सारी हाण मन्ने माँ माँ राखे है, तो तू भी कह ले बेटी, अपने मन की कर तू। अच्छा माई, मेरी बात सुनो, ये रोज रोज सोने के टूमके पहरी जावे हैं, तम तो बावली बात करो सो। इसा है बेटी, सोना है ना, इतना ए तो धरया गै सै अर इतना ए पहरया गै सै, को बाहर तै आवे। एक तो मेरी बहू इसी सुथरी सुथरी लागे, अर एक न्यू, ए इनका तो के मसा है कोई ना, मेरी घाली होई बेबे, के काम आऊंगी मैं? माँ, किते ब्याह शादी में अर बाहर जाना होने, वा बात तो अलग हो जा है के टूम ठेकरी पहरनी पड़ जा है, ये रोज रोज घर में कोनी पहरी जा। तमने बेरा है, मन्ने आदत कोनी थी ये पहरण की। बेटी, आदत तो इस मंगलसूत्र की भी कोनी थी, या तो आदत डालनी पड़ेगी तने। माँ, जे मन्ने यो मंगलसूत्र काढ दिया ना, तो तम मन्ने जीण कोनी द्यो। जब थारे ते गुठिया की सुहाण कोनी के वे क्यों उठा के धरी, सबके इन्हें पहर पहर बैठ जाऊं हूँ, मन्ने बैठाई राख्या करो। देख बेटी, जब तने माए आला फर्ज मांगण लागी ना, तो मेरा फर्ज सारा मानना ही पड़ेगा तने। कोई चीज नहीं काटेगी। ठीक से, सुथरी लागो दुरानी जिठानी, बाहर जाओ जब न्यू कहे, "ए, फलाने का बहू, ए, इकी फूफस ने देख, इतनी टूम चढ़ाई, बहू पहरी।" ना, नदान है बेटी, इब तो पहरी रहे, नहीं, नहीं, पाछा काढ दिए। माँ, ठीक से तो पहर लूंगी ने, छोड़ दे इस बात ने, बतेरी हो ली। अच्छा, बतेरी हो ली ना, ते रे, आ गया बेटा। राम राम बेटा, जिंदा रह, बैठ बेटा, आजा। ठीक से बुआ, मैं चाय लेके आऊँ। हाँ, लिया बेटा। अरे, हाँ बुआ। वारी आया क्यों मैं? क्या करा बुआ, वो गाड़ी खराब हो गई बीच में, फिर बसा में आया था किसान। के मैं तन्ने तो दुखी नहीं होया, तू तो है। मैं दुखी होया हूँ, कितना लेट हूँ बुआ। कोई बात ना बेटा, बसा में आ गया, आ गया। इब है ना, हार गया होगा। मैं चाय पानी बनवाऊं और रोटी खा ले, फिर आराम कर लिए। बुआ, मेरी तो छोड़, तू तेरी बता, तने खा ली, कोन खाई रोटी पानी? बेटा, बेरा तो था तू आन लाग रहा है, मैं के करूँ थी पहले खा के, इब सारा कुणबा कट्ठे खा लेंगे। जा बुआ, मैं सांझ ना आऊँ, फिर सब दिन भूखी रह तू। ना बेटा, न्यू तो बहू ने बता दी थी ना मेरे ते, अक आण लाग रहा से। अच्छा, या बात से। हाँ। तो बुआ फिर कह दे, टेंडी का घी धरवा लिया बढ़िया सा। तैयारी तो सारी कर राखी बेटा, इब खाण खाण की ढील अपनी। बस सही है। और ठीक सै ना मेरा बेटा? हाँ बुआ, हो रहा टाइम पास। चोखा, तू आ गया। अरे मैं जाण की तैयारी करूँगी बेटा। इब्बे इतनी जल्दी बुआ? बेटा, देखिए, 4-5 दिन हो गए मन्नै आई नै, उन्नै भी संभाल लूं। हांडती फिरती रहूं मैं तो, कदे न्यून और कदे न्यून। न्यून तो तेरा फूफा कह दे है, तू काल तो आई थी, आज फिर चालण की तैयारी। उरे नै तम कहो हो, ये बुआ के दो फाड़ कर ल्यो तम। तो बुआ, मन्नै के बेरा तू कद आई थी, हम तो 2 मिनट पहला आई है, बता, मन्नै तो 2 मिनट पहला मिली है। अरे मेरे बेटा, कई दिन हो लिए, अरे इब तू छुट्टी आ रहा है, इब तू उरा रह, इतने मैं उन्हें संभाल आऊंगी। ला देख बुआ, किसी बात करे, और संभाल आओगी। जद लग मैं सूं ना बुआ, इतना उरे रहना, कड़े कोन जाणा तन्नै, बात खत्म। थारी राजी में राजी है बेटा, ज्यूकर कहोगे न्यू कर ल्यूं। और मैं बहू नै कह दूँ, इतना तू लत्ते लाते बदल ले, मैं रोटी घलवा लूँ बेटा। हाँ, ठीक सै बुआ। ठीक सै ना? कोई ना, तम चलाओ, 2 दिन तो काम चलाओ, 2 दिन पाछे देख ल्यूँगा मैं अगर हो सक्या तो। यार, कै भी नाम ती छुट्टी पहुंचा था, इतनी देर में तमने को तो काम कोन चालता। अच्छा, उरा खड़े सो। चलो। मैं नीचे देख आई थमने सारे। थोड़ी देर में मिलाऊं मैं तेरे, हैं? के हो गया? के हो गया के? मंजीता नू कहती ताऊ आ रहा सै, मैं तो गोबर गेरण खातर जा रही थी, सारे देख आई नीचे, आड़ै आके खड़े हुए सैं। तो के करूं, मैं भी सारा टोटो मर लिया था, तू पाई नहीं नीचे। घेर का काम करके आई सूं, मैं के ठाली बैठी सूं। हाँ, तो फिर के हो गया? इतने धमकाओ क्यों मन्ने फिर तू? धमकाऊं कोनी, कै एक दिन खातर आ गई? के बताऊं यार तन्ने, नू भी नहीं कह सकता ज्यादा दिन खातर आया, नू भी नहीं कह सकता कम दिन खातर आया। जितने दिन खातर आए हो, उतने दिन तो बताओ ही अक भाई इतने दिन खातर आया सूं। ये फोन आ जाए के रात नै जाणा पड़ जाए। थारी भी अच्छी ड्यूटी है। ये फोन उसे का तो आ रहा था, बोला काम कोन चालता जी आपके बिना। मैं 2-4 दिन तो चलाओ यार। छोड़ो कोई ना, एक बात बताओ, इस घर में बड्डी मैं हूँ के मंजीता है? वैसे देख्या जावे तो बुआ नै छोड़ के सब तै बड्डा मैं हूँ, अर दूसरी कानी देख्या जावे तो फिर तू बड्डी है। लेकिन के बात होगी? बात के होगी? बुआ नै गई नै 2 दिन होए थे अर तीसरा दिन ए बुला ली। नू बता, पहली मैं भी तो रहा करदी इस घर में, इस घर में के जी कोन लागे इसका? ले हारे उसने बुआ नै बुला ले सै। आई का के खर्चा कोन लागे, इतना सब किमे महंगा हो रहा। इसे तो 500-600 रुपया के सूट कोनी आंदे, 1200-1300 रुपया का एक सूट आवे सै, हैं? के कोनी आवे? बस, तू इस दिमाग में ना नेगेटिव भरी राखी कि मैं अच्छा ना सोची किसे खातर। अच्छा ही सोचूं हूँ, इस घर खातर अच्छा सोचूं हूँ, जिदे कहण लाग रही हूँ या बात। नहीं मैं भी नू सोच लियूं, आई बुला अर दई चला। मेरी बात सुन, ना तो तन्ने पीसे देणे, ना किमे बात है, अर वा बुलावे है तो किमे बात खातर बुलांदी होगी। तै बड्डी है तो अपणा बड्डी होण का फर्ज कोनी मानती होगी, जद बुलावे है। एक बात बताओ, आई नै महीना कोनी होया, इसा तावळा मन्ने फर्ज भी निभाणा छोड़ दिया उसका। किमे बात सै तो मेरे ती बोल के देखे, अक बेबे मेरे तो या परेशानी सै। अच्छा, नू बता, तै बोल्या करदी किसे नै, तू आई थी नई नई जद? मेरे तो कोई दिखे कोन था मन्ने, जिद कोन बोल्या करदी। हाँ, तो फिर यही बालक सै यार, शर्मावे है, महीना ए तो होया है। तै पूछ, बेबे, किमे चीज की जरूरत हो, किमे दुख तकलीफ हो, बड्डी का फर्ज होया करे ये पूछणा। सारी पूछूं हूँ, इसी बात नहीं है मैं पूछदी कोनी हूँ, बालकां की ढाल रखूं उसने। हाँ, बालकां की ढाल रखे तो बुआ नै क्यां नै बुलावे? और दूसरी बात, जब वो आ भी गई तो के दिक्कत सै? अपणे घर में बड्डा बस बुआ ही तो है बे, और कौन रह रहा अपणे? बड्डी मैं भी सूं, बड्डे थम भी सो, किमे सोचो जिद नै। हाँ। आपने तो किमे समझा ए कोनी वा। तो आप बड्डे हाँ, लेकिन बुआ तो बड्डे कोनी। बुआ नै अच्छा बुरा का, छोटा बड़ा का ख्याल सै। टेम टेम सर होया करे बड्डा स्याणा, ठीक सै, ठीक सै। वा बुआ आ जा है, नहीं आवे तो फिर तो आप ही नहीं कहणा पड़े नहीं ने। हाँ, तो फिर नहीं आवे तो इसा होणे क्यों देवे कि वा बुआ नै धोरै फोन करे, तू जाके बैठ। हाँ बेबे, मैं बैठूं तेरे धोरै, अर तू बता के काम सै तन्ने, कोई दिक्कत तकलीफ है? क्यां तै कोनी बोलदी वा तेरे तै, बात के सै, सारी पूछ। थारे तो बात समझ में आवे कोनी ने, बताण लाग रही ने, उस बात ने तो रोला रुलाण लाग रहे हो और आप आप आली चलाण लाग रहे हो। बता ई, मन्ने आप आली कौन सी चला दी यार? मैं सुथरी बात है तो बताऊं तेरे ती, इस घर में बड्डी तू ए सै, तै संभालेगी। इब मैं चला जाऊं बाहर, इस घर में रह गया कौन पीछे तै? इब ना है तो उसने ज्ञान इतना, ना उस बोड़िया ने ज्ञान उतना। ज्ञान उसने सारा है, ज्ञान क्यां का कोनी उसने। उसने मेरे तै न्यू कोनी बूझी, अक मैं बुआ धोरै फोन करूं, बुआ ने बुलाऊं कि नहीं बुलाऊं। फोन करया पाछे उसने न्यू बताई है, अक बुआ आण लाग रही सै आज। मैं फोन करके न्यू कह दूं, अक कोनी आणा उसने। तो तन्ने या जरूरत है के थी फिर? हर आदमी का अपना अपना अलग अलग भाव है। कि तेरे गेले किसी रसाई आवे, बुआ गेले किसी आवे, के बेरा बुआ गेले सुथरी आ रही होगी उसकी रसाई। देख स्याणा, बुआ गेली 2 दिन आ जाएगी, 3 दिन आ जाएगी, पाछे तो उसने घर नै जाणा, रसाई तो मेरे गेली राखणी पड़ेगी उसने, हैं? अर इसा घर में आड़े एक कमाणी है थामी, अर वो किमे करे कोनी सा। तो फिर के हो गया, ना करे तो? के हो गया? बालक, वा तो फट दे ही कह देगी, "बेबे तू दे दे, मेरे तो संदूक में किमे कोनी पड़ा।" नू बता, मैं रोज की रोज कड़ तै काढ़ काढ़ के दी जाऊंगी? तेरे संदूक में है नहीं, इतना दे दे, जिस दिन ना हो, मेरे धोरै फोन कर दिए, मैं पीसे भेज दूंगा, ले आइए, और के। हाँ, अधर तै पड़ा सब किमे। अच्छी बात करे है यार, कदे तू, कदे मैं बड्डी सूं, कदे तू इस तरह भुंडी भुंडी बात करण लाग जा है। बड्डी सूं ना, मेरे घर खातर सूं, दुनिया नै बांटण खातर कोनी, ठीक सै? रोटी खा लो, चल। अच्छा, थारै कोनी समझ में आवे बात। ये तेरा कोनी लागदे किमे, ये कोनी लागदे, प्रदीप किमे कोनी लागदा तेरा? लागै सै ना, तो मैं या बात कोनी कहंदी कि ये किमे कोनी लागदे। मैं तो नू कहूँ सूं, अक बुआ नै बुलावे तो कम तै कम मेरे ती बता तो देवे। अक भाई मैं बुआ नै बुलाण लाग रही सूं, ले यार फोन कर दे सै, बता, घर में खर्चा कोनी होवे के? तन्नै या बात सोच ली, मेरे बिना पूछे बुला ली बुआ, तन्नै या बात कोनी सोची, क्यों बुलाई? मेरा हर बार वो ही सवाल है तेरे तै, क्यों कोनी बुलाई? इसमें गलती किसकी है? तेरी सै। के रोटी खाऊं नू बता तू। आन दे नू सोची थी घरां जावांगे, सुथराल बालकां तै बतलावांगे, तेरे तै बतलाऊंगा, लेकिन ना, तन्नै तो आंदे दिमाग खराब कर दिया। इब रोटियां की भूख रह रही मन्नै। कोई ना, मैं तो कहण की टाल कर दूंगी, थारै समझ में आवे ना, उस तरह कर ल्यो। अच्छी कहवे तो आंख में आंगली मार दी। आ जाई भी। ना भाई, लुगाई कदे समझ में नहीं आवे। अच्छी कह ल्यो, भुंडी कह ल्यो, न्याऊ कह ल्यो, ना, इन्हें तो आपकी चलाणी। ठीक सै, फिर के करां, सुणनी पड़ेंगी। कभी चीरड़ा चेरड़ा भी रन कड़ै गेर दिया। माई परवाह कोनी करे बालक की, गाम में छोड़ दे इस तपण में। बाबू। हाँ बेटा। के करो? किमे ना, मोटरसाइकिल का कपड़ा मारया, खेत में जाके आऊँ। मैं न्यू कहूँ थी, खेत में तो फेर चल जियो। माँ नै कितने दिन हो गए जाई नै, फोन कर लियो अर बुला लियो यार। फिर माँ बिना के बिसर रह थारा? फेर भी बाबू, जी कोनी लागता माँ बिना। वा न्यू कह के गई थी, 2-4 दिन उड़ै नै, फेर नै आऊं ना, इतना मैं उड़ै रह के आऊं सूं। ये बुलाऊंगा फोन करके, चौथे दिन फेर वा न्यू कहेगी, मैं फेर जाके आऊं सूं। उड़ै रह लेण दे ना को दिन। ना बाबू, घणे दिन हो गए तो जाई नै, आ जाएगी। कर लियो, एक बार बात कर लियो तम। हाँ, बात करके देख लूंगा, बाकी घणे दिन ना बता, उसका के बिसर रह रहा सै अपणा? बिसर नहीं रह रहा तो बाबू, अपणा घर संभाले ही नहीं के माँ? घर संभालण नै बेटा, वा किमे न्यारा संभालेगी? काम ताम ही करो, काम मैं करूं, आप ही रहे रे। फेर बाबू, घर नै तो आणा ही है, आ जाएगी। आण नै तो के वा न्यू सै आ जाएगी। फिर न्यू था रिश्तेदारां जा रही थी और 4 दिन उनका सारा लग गया था। बाबू, न्यू करदे करदे कितने दिन हो जाएंगे? कर लियो फोन एक बार। ले आ, ले मैं मिलाऊं सूं। The number you have dialed is currently busy. Please try later. वो तो भाई थोड़ी देर में मिलाना पड़ेगा, ठाओ कोनी। अभी व्यस्त है, कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें। मिला लूंगा मैं, कर ले तू काम। नी अड़ोसी पड़ोसियां का जा रही होगी, थोड़ी देर में मिला लियो तम याद करके। मिला दूंगा। ठीक है बाबू, जा आओ खेत में, इतने में रोटी राटी बना लियो। ठाया क्यों कोनी भाई? फोन तो ठाया करे सै वा। कड़ै गई आज? तरकीब भूल गई होगी, ठीक बात सै, बहू वाली भी। मिलावां ही 2-1 मिनट पाछै। इन बहुआं का कति खंदाण नै जी नहीं करता, भीतर तै लिकड़े नहीं। मंजीता ए, ए मंजू, देख किसी काना में रुई दे बैठी सै। अजय। आए बेटी, वा बस लिकड़ जाएगी जब आओगी, बेरा नहीं तमने टाइम का। ठीक सै बुआ, बस लिकड़ जाएगी तो कोई दिन और रह जियो। अच्छा। ले। न्यू कहूँ, थारा बैग तैयार कर दिया सै। के घाल रख्या इसमें? झोला मैं न्यू लाई थी, अक ये पुराने सूट आड़े छोड़ जाऊं, आऊं हूं जब लेके आणा पड़े है फिर यू। बुआ, बुआ, पुराने तो काढ दिए अर नए घाल राखे इसमें, सिमवा के पहर लियो। सुणे, ना तो मैं बिना लत्यां, अर ये सूट है ना जो नए, मैंने किस ते देने हैं, याड़े ये सूट काम आवैंगे बेटी। सोए तो उड़े बेड में धरे चाहे संदूक में, अर सोए आड़े धरे, सूटां नै मैं लेके कोनी जां, आड़े धर लो। आगे खर्चा सै, मन्ने भी बेरा है, यो घर मेरा ए सै। बुआ, घर थारा ए है, पर आयोड़ का मान सम्मान तो होए सै। अच्छा, तो मान करो एक तरफ तो तू मन्ने माँ कहवै, हैं बेटी? हाँ, तो मेरी सासू वाली जगह तो सोए म्हारे। बुआ, मेरी बात सुनो, एक तो इसमें सूट घाल दिए, जाओगे जिद दिखाणे पड़ेंगे अक पीर में गई थी, के ल्याई सै। बहू सै, वा जांदी ए झोला टटोलेगी, माँ के ल्याई थारे पीर तै, के दिखाओगे? न्यू कह देंगे, बहुआं की नीत कोनी देण की। अर तमने बेरा है, म्हारी नीत खराब सै कोनी नै। बेटी, जिसी तम सो ना, इतनी ए बढ़िया मेरे उड़े सै। अर ना वा कदे न्यू बूझ्या करे, के दिया, के लिया, वा तो न्यू कह्या करे, माँ ए, वे भी मेरी बड्डी बाण, छोटी बाण सै। आए माँ, आस पड़ोस आले तो बूझते ही होंगे, उनतै तो दिखाणा ही पड़े सै। ठीक सै, म्हारी जेठाणी कोना बूझे। ना बेटी, तम तो वकील सो, के मन्ने जीतण द्यो सो, ले जांगी। ठीक सै बुआ, ले तो जाओगे, आओगे तो सूट भी लेके जाओगे, ना आओ रे तो कड़ तै देवां रे, कोनी बेबे? राह बांधो हो के मेरा आण आण का? ना बुआ। गेला सूट दो। ना, ना, न्यू कोनी कहंदी ना, हम तो बात बतावां थारे ताईं, कोनी बेबे? माँ, बात इसी है, तावले करके आइयो, थारे बिना घर कति खाली खाली हो जाएगा, म्हारा तो घर भरया भरया सा हो रहा था। वाए बात फेर आवै जो कप्तान आगे कहूँ थी, दो फाड़ कर ल्यो, एक नै उड़े छोड़ के आ जा, एक आड़े आ जा। ना बुआ, कोई बात कोनी, तमने टेम हो ने तो आ जाया करो ना, घर तो हमने ही संभालना सही हो। बेटी, घर संभालना है, यो भी मन्ने बेरा, जिम्मेवार होगी मेरी बेटी, अर सारी बात सिखा दी। पर बेटी, दोनों जगह संभालूंगी, तम चिंता ना करो, ठीक सै? हाँ, ठीक सै बुआ, ले संभालो तो गे। घर में बड्डे स्याणे का होण का तो फर्क होए सै, बाकी न्यू तो बेरा है कि अपना काम तो अपने तै चालेगा। क्यां तै बेबे, मैं इस घर में बड्डी ना सूं के? तम ए बड्डे सो, पर बुआ तै बड्डे कोनी। भाई, बुआ तै बड्डी तो किस तरह हो जाएंगी? बुआ की उम्र की होंगी जिद बुआ तै बड्डी फिर भी ना कहवाऊं मैं तो। चाल इब तो। कोई ना बेटी, बस लेकर जाएगी। अर अच्छा मेरी लाडो, अपनी जेठानी नै जेठानी नहीं, बड्डी भाण मानिए। ठीक सै माँ। ठीक सै। कोई शिकायत ना आवे। अर बेटी, चिंता ना करो। देखे, बाहर भीतर इसने गेल ले जाके, ताकि या भी सीख जा, तू गाम गमीणा जावे तो इसने दिक्कत ना हो। बुआ, या ए तो मैं बात समझाऊं इसने, या बात थम ही समझाओ ना, तो या बाड़ में जावे गेली। न्यू कह ना बेबे, मन्ने तो बड़ा बड़ा घास खड़्या है अर मन्ने तो लागे डर उड़े घास में को चाल देणी। बेटी, इसने करना राख्या है, या जा तो कहे, सिखा ले अर सीख जाएगी, इसी बात ना सै। ना, सीख लूंगी। ठीक सै बेटी? हाँ। ठीक सै बुआ। देखे क्यूकर रल मिल कर रहो, फिर बार बार मन्ने या चिंता रहे मेरी बेटी, कोई मौका नहीं मिलना चाहिए मेरी लाडुआ ने। ठीक। कोई बात कोनी बुआ, चिंता ना करो थम ए। ठीक सै। पर तम तावले आइए। अच्छा बेटी, लिया बेटी you bag और बस लेकर जाएगी मेरी। अच्छा, तम छोड़ आओ, इतना मैं कर देता हूँ। ठीक सै, छोड़ के आऊँ, कर ले तू। एक जुट्टा हो गया, आग धरे सै, वीरान की करे सै। ले बाबू। ले बाबू, इतना टाइम क्यां लगा के आया है? आग बाल के ल्याया, धर के ल्याया। बड़े तीर मार दिया था, आग बालदे आणी बार लागे सै। आंधा चाले था बाबू। थारे डोलियां भीतर भी आंधा चाले सै के? खेतां में तो रहो, तन्ने बेरा कोनी। के ज्ञान, दोनों बाबू बेटा के बतलाण लाग रहे सो? तेरी बतलावां थे। क्यां तै, मन्ने के कह दिया जो मेरी बतलाओ? तो तू जाके पीढ़ा घाल की बैठ गई, कै दिन हो गए तन्ने? तन्ने न्यू कही थी, जा अर डट आइए, तेरा जी करे जब आइए। तो मैं न्यू तो कोन कही थी, तू फोन भी ना ठाइए, फोन मिलाऊं तो ठावे ना तू। ओ, ना मिल्या होगा, अर मिल्या होगा तो बेरा कोनी लग गया मन्ने। अर फेर सुणे, जब घूंट ला के पड़्या था अर मन्ने उल्टा मिलाया, वो तेरे याद कोन्या? तन्ने फोन में के दिखूं था के मैं घूंट लगा रहा था? जब याद ना रहा करे तेरे। अरे वो बालक गेम खेल रहे थे। बस तो फेर मेरा न्यू बिजी था मेरा फोन, ठीक सै, ये बुलाणा ना देवे। अरे क्यों जिद्दी बांधो बापू? अरे, यो आप अपनी गाण लाग रहे, मन्ने फोन करे अड्डे पर तै, तमने फोन तमने ठा लिया इब। किसका? भीतर पड़्या। ले, पूछ ले। यो तो छोरा दादी गोरी पे धोक मारण जा रहा था, उसके गेले बैठा ही ना, तो उड़े तै घसड़ पिसड़ करती आऊं है। अच्छा, आज तन्ने अड्डा पर तै उरा आंदे आणी घसड़ पिसड़ लागे सै, खेतां में रोज धक्के खांदी हांडे सै। सुण ले इसकी बात। सुण ली बाबू, मैं तो तेरी भी सुण ली, माँ की भी सुण ली। माँ, ठीक सै? ठीक सूं बेटी, तू भी ठीक सै? हाँ, ठीक हूँ मैं तो। जमा ए जी ला लिया उड़ै जाके ने। आणा कोनी दिखा करना तन्ने। ए बेटी, कोई बात ना, वो भी तेरी दुरानी जिठानी, के बात होगी, उड़ै जी लाग गया, आड़ै भी तेरा जिसा काम कट्ठा एक साथ आ रहा, मेरा तो दोनों जगह लाग जाए। और जीजी और ठीक, ठीक है? हाँ, कति दाऊं ठीक सै बेटी। तू पूरे परिवार की ठीक ठाक है, कोई दिक्कत तो नहीं होई पाछे तै? ना, दिक्कत के होती माँ? ले तो। हाँ, सब क्या तू ही डाटी खड़ी है। ना, मैं तो क्यों डाट रही हूँ, तू यार है जब बात तो न्यू सै जाणै कोई कई गामां नै डाट के आई है, घर कन्नै तू ही डाटी बैठी सै। कोई बात ना, बालक सै, बूझ ली तो के हो गया। ले बेटी, ले जा इस झोले नै अर धर ले भीतर, चा पाणी बणा ले तू। ले, झोला तो न्यू ठोक के ले आई सै। क्यों लिया करे माँ ये सूट? ए बेटी, मैं ना मानती, न्यू कह बुआ जागी उड़ै दिखावेगी। मन्नै या बात भी कही, तेरी दुराणी कोनी देख्या करै बेटी, के ले अर के ले जा ना, अगड़ पड़ोस आले देखेंगे। तो अगले तो पूछे करें सैं, मान तान राखण नै के घाल की चाल पड़े। फिर मैं के करूं जब नाटे पाछे भी ना टिकी। ना टिकी, ना टिकी। अरे भाई सोमबीर आ रहा था ड्यूटी तै माँ? हाँ, आ रहा है बेटा, दोनों भाई उड़ै थे घर नै। वो ठीक ठाक रहंदे होंगे? हाँ बेटा, कति ठीक सैं। देख, जिसे माँ बाबू नहीं है ना बेटा, गाम में खूब लिहाज बणा रहे हैं, कति न्यू कोन्या अक किसे नै भी उलाहणा आवे। अर मन्नै वाए सोच रहा करै, वा मैं जाके देख आऊं, तसल्ली सी हो जा सै। अरे तो उनका तो बेरा है, सुन बहुआं की बता, तू न्यू कहती नई नई सै कि मेरे फेर आ जाएगा। ना, बड्डी बहू अच्छी समझदार हो रही है, उसनै समझ ली अक भाई छोटी आगी, या भी समझाणी है, अर आप भी रल मिल के सुथरा काम करण लाग। चलो ठीक, सही बात है, की चक्कर कोन कटवाण दे, कदे चौथे दिन फेर फोन आवे। तेरै तो भड़क होगी, कदे मैं फेर चली जा। भड़क तो पैर कोन टिकै तेरा। ए बेटी, तम राजी रही हो, के करूंगी मैं जाके नै? अर राजी होकर खंदाओगे तो चली जाएंगी। अरे वो प्रदीप के करया करै माँ इब? हाँ बेटे? प्रदीप के करया करै? प्रदीप बेटा अपणा लाग्या रह है काम, ड्यूटी पे चले जा, घर आण कर संभाल ले। पर टोटल बात यह है बेटा, रल मिल के सुथरा काम चला रहे हैं दोनों भाई। ठीक है, मैं चाय बनाऊं। हाँ, बना ले बेटी। अर तू है ना सारी हाण ताता मत होया रहा कर। अर आज आई तो मैं घणी न्यू हूँ, तो ना भी आऊँ। तड़कै मेला सै, मखा मेले में तो धोक पूजा म्हारी भी होवेगी। के बेरा पूजा खातर आई सै, झूलण आई सै तू? झुला लिया होगा तो झूल आऊंगी। जब ये लोटा धर रहे थे, ले मैं ले जाऊं भीतर। रोटी राटी खा ली? हाँ, राम राम। के बात भाई, घरां कोन रहणा होंदा कदे रे? तो मैं खेत में तो आया हूँ भाई। तो मन्नै काल तै तन्नै कही थी, सुबेरे सुबेरे ना जाइए भाई, मन्नै छोड़ आइए तू। तो इब छोड़ आऊंगा, मोटरसाइकिल इब काढ लियो, के बात होगी? हाँ, ये मोटरसाइकिल काढ ले। फिर एकदम न्यू चाणचक न्यू एक सेती कुकर, कै तो आण का ही कोन बेरा पड़ता, कै जाण का ही कोन बेरा पड़ता, कोई आवे है और कोई जावे है। के करां यार, मेरे बिना और काम तो कोन चालता, ये वाए बात है। नए भर्ती हो रहे हैं सारे, उन्हें सारे नै काम सिखाओ, फिर उन्हें ड्यूटी पर लगाओ, वो सारा काम मेरे जुम्मे पड़ रहा है। या अच्छी समस्या हुई, एक तो ड्यूटी इतनी दूर की, और फिर ऊपर तै छुट्टी देवे तो ठीक, ना फिर अपणा उड़ै बैठे रहो। भाई, तन्नै के लागै, पीसा कमाणा इतना आसान सै? हाँ, तो मन्नै बेरा भाई, फिर? टाइम लागै पीसा कमाण में, और मेहनत भी लागै है। हाँ, और एक बात और। हाँ। कहूँ था तेरे तै, थोड़ा घर का ध्यान रखिए भाई। देख, मैं जाऊँ, के बेरा महीना लागै, 2 महीने लागै, मेरे पीछे तू ए सै, घर नै संभालिए। और दूसरी बात, तेरे भाभी कोई बात कह दे कि ऊंचा बोल दे, बुरा नहीं मानने का। भाई, इसी बात आज तक होई है के अक मन्नै भाभी की बात का बुरा मान्या हो? ना, देख, पहला की बात अलग थी और इब की बात अलग है। इब तो रह गया ब्याह, इब तो बालक कोन रह रहा। वे आपस में चुटले पढ़ा लियो भाई, मैं बीच में नहीं बोलूंगा। मैं तेरे धोरै फोन करके न्यू बता दूंगा भाई, आज लड़। क्या न रे? और फिलहाल तो इसी नौबत सै कोनी घर में, दोनों अच्छी ढाल बढ़िया रह के और काम करण लाग रही सै। मर्द माणस की आदत होया करै घर में सुख शांति राखण की, और तू लड़ाण की बात करै है। और जब तेरा होंदे घर के लड़ेंगे तो तेरा के फायदा भाई? एक बात बता, कि मैं बाहर भीतर जा रहा हूँ, इनके सींग उलझ जा, कौन छुड़ाओगा भाई इननै? चुटले पाटेंगे। वा बात तो थोड़ी अलग सै ले। और दूसरी बात एक और या, बुआ नै बुलांदे रहियो, न्यू है घर का हेर फेर राखी जाएगी, सुथरी ढाल समझाई जाएगी, बुझाई जाएगी। न्यू है बड्डा का सिर पै हाथ रहे ना, तो आदमी दब के चाल्या करै। या बात तो तू सही कह सै। ठीक सै। बुआ आंदी जांदी रहे ना, जी भी लाग्या रहे और घर नै भी संभाल ली सै। वाए तो, इब काल की बुआ जा रही है ना, मेरा तो घर में रहणा जी कोन करता, मैं अपणा ड्यूटी चालूं। ये वाए बात सै, बाहर जावां, घर आवांगे, आंदी फिर मैं तो छोड़, ठीक सै भाई, कि बुआ आज बढ़िया जी लाग जा, हंसी मजाक करै। रंगत न्यारी सै बुआ की। ठीक। अरे भाई, बुआ भी कै दिन उरै बैठेगी, वा भी अपणा घर बार संभालेगी भाई। बहू बेटा तो उसका भी सै। और फूफा का सुभाव का तन्नै बेरा ही सै। मजबूरी का के मोल होया करै। भाई, ठीक सै, वो तो ऊपरले नै जो अपणे गेल लिख दी, उसनै तो आपां के मिटा सकां हां। चल कोई ना, तू नाराज ना हो, दुखी ना हो, मैं हूं ना तेरे खातर। अर किमे चीज की जरूरत पड़े, कोई दिक्कत हो, भाई धोरै पर फोन कर देगा। चाहे आधी रात हो, चाहे दिन हो, चाहे सुबेरो। तू न्यू नी देखेगा भाई, भाई धोरै फोन करूँ के ना करूँ। अच्छी बात करे है, मन्ने क्याहें की जरूरत पड़ेगी तो मैं तेरे धोरै ही फोन करूंगा, और कौन सै मेरा? हाँ, और दूसरी एक या घर का हटके कहूँ तेरे तै, घर का ध्यान राखणा तेरी जिम्मेवारी। ठीक सै भाई। ठीक सै। ल्याऊं के मोटरसाइकिल गाड़ी? रहने दे, तो वो संदीप आण लाग रहा है, अच्छा। उसके गेल चल जाऊंगा मैं। ठीक सै। ठीक सै। और घरां रह्या कर भाई। नहीं, मैं घरां ही हूँ सांझ ताईं। खेत का तो संभाल आया। खेत में के कुछ हो रहा है खेत में? भाई, जीरी लगाई सै। हाँ। तो न्यू सै उसमें पाणी लगाण लाग रहे ना, तो किल्ले भर जांगे अपने बढ़िया। न्यू कह्या कर सुथरे धान लाग रहे औरां ने देख के। सही है। और बाड़ी का के ज्ञान सै? बाड़ी तो भाई घास जाम रहा उसमें तो कसूता भुंडा। तो सपरा सपरा कर दो फिर घास आला। मैं न्यू सोचूं हूँ, यो राम बादल से कर रहा है, कदे सपरा करा ऊपर तै हो बरस जा। अरे इसका डर मैं वो घास जमा सिर पै आए खड़्या हो जाएगा, फिर फायदा है के? हाँ, कदे सपरा करा और फिर राम बरसा है, वो खर्चा भी लाग जा, कोई सबळ के कोनी रवांगे। ना, ना, इसी बात कोनी। न्यू थोड़ा टाइम सा देख के और उस हिसाब से सपरा कर दे भाई। बारिश मौसम सा देख के बादल उदल ना हो। हाँ, हाँ। आज घंटा 2 घंटा पाछे भी आया तो भी कोई दिक्कत कोनी, वो सपरा असर दिखा दिया। असर दिखा देगा। हाँ, और तेरे पै ना हो ना, तो चाचा ने कह दिए, सतबीर ने, वो ट्रैक्टर गेल कर जाएगा अपने आप। हाँ, सही बात है, सही कह सकते। हाँ, अर एक ध्यान तै करिए, तैं करण लाग जा तो। ना, मान उसने मुंह का आग लगा ली। चाचा ने पकड़ा दिया, चाचा आप कर दिया करे। तो पीछे तो अपना नाल ही संभाल लिए। हाँ। ठीक सै, अरे जाऊँ, मैं लेट हो रहा हूँ, देख। ठीक सै भाई, फोन करता रहूंगा, मेरा फोन ना मिला तो मैसेज छोड़ दिए मेरे धोरै, कोई दिक्कत हो तो। ठीक सै भाई। आजा, संभाल ले भाई। चढ़न लग गया भाई तो पानी। ओहो। संभाल कौन करे? क्या करण लाग रहा तू? झाड़ी नै देखूं था। क्यों, झाड़ी के बेर लाग गया इब तै पहले? ये देख, आँख खुल गई, यो के सै? संभाल कौन करो, इसने छांगो छुंगो अर नै तो दाऊं फल ठावा रिया। ये सैण ना भी तोते झाड़े सै। कई बार कह लियो छोरे ताईं, वो ना सुणे तो तू झांग दे जबे। रे बेर चाहिए थोड़े लाग रहे हो, ठाकी खाया सै, जमा मीठा लिकड़िया सै, अर संभाल करोगे न तो खूब मीठे बेर देगी। बेरा तो जब लागे जब मैं चाखूं है, सारे ने तो आप खा गया। क्यों जी देण न हो रही, और टोह ल्या दूंगा। रहन दे, उरे ना तू, इसने। अरे डट जा, इब कह दी तो ल्या के ही दूंगा। हद कर रहा है, देख क्यूकर टाइम पास, मैं तो आई काम से रे। अच्छा, नहीं फिर न्यू कहेगी एकला खा गया, तेरा तो ऊं भी एकला खावड़ा का पेट दुखेगा मेरा तो। देख, सारे चपेट के। हाँ, न्यू अनकंडा डरते तो तुम ठोकी को लियो। ठीक सै। मैं न्यू कहूँ थी, मेरी बात सुन, मेरा ना कालजा पकड़्या जा रहा करड़ा। कण पकड़ दिया? तन्ने तो सारी हाण मजाक आवे हैं। मेरा कालजा पकड़्या जा रहा है, मेरा ना किमे उल्टे सीधे विचार आवे हैं, जानू घर में किमे हो रहा हो म्हारे। देख के आडी बात करे है। अरे कदे अच्छे विचार भी राखे करे, और जै इसी कोई बात होवे न, तो दो चार दिन में तो बात होंदी ही रहे सै फोन पे। इब की बार बात होए कई दिन हो लिए, और मेरी सोली आंख फड़के है, बेरा ना क्यां ते, के बात है, समझ में नहीं आ रही, ना तो बहू कर लिया करती फोन। एक बात सै भाई, तेरी आंख्यां की फड़क तो मिटे कोनी। तन्ने तो न्यू लागे है, मेरी जिम्मेवारी है उड़े की, और मैं तो जाऊंगी, बेरा ल्याऊंगी वो एक बार घरां। अरे तो म्हारला भी बसा रख्या होगा, आड़ै कोई जिम्मेवारी कोनी के तेरी? आड़े की भी निभाऊं हूँ और उड़े की भी निभाणी पड़ेंगी मन्ने। मैं तो जाऊंगी घरां। कड़े निभाओ सै, चौथे दिन झोला ठाओ सै, चल दे सै। इब की बार तो 2-2.5 महीने हो लिए जबे। अरे तो इब का तो फोन भी कोनी आया सै। ना आया, जब चिंता हो रही है और तू घणा मत बोला कर, कह दे तू अक जा। खा लिए भाई, फोन आ जा तो हाँ भर ल्यो इसकी, ना आ जा तो हाँ भर ल्यो इसकी। तेरला तो कालजा डटना औखा हो गया। जा मैं। जाओ तो की मेरी के मान नहीं सकती, मेरे कन तो वो लुकाए करे हैं। बात पूरी करवाओ सै और जाना तो सही इतने। ठीक सै, मैं जाऊं। इसी बात करे, जाना मैं नाटूंगा, दिया टाल कर देगी। जीजी, बड्डी है ना, तो इस चीज का नाजायज फायदा मत ठावे। बड्डी का फर्ज रखा करे सै तू। बोला स्यामी इतनी, एक गाडी जबान हो रही है, एक गाडी जबान हो रही है, एक भी बात ऊपर कोनी हाँ, मेरे एकली का जबान हो रही है, तुम तो चुप रहो हो कती। सारा तो धंधा पिटवा लो हो घर का, ना की ना रख दो हो। कौन सा काम करे सै तू? क्यों, कौन सा कोना करती? खेत तै का धंधा सिखा दिया तुमने, मेरे बाप के घर ना मन्ने किम्मे कोनी करा थारे। खाण ने करता होगा, एकला वो कमा के ल्यावे सै, तम करो भी के सो? कमा के ल्यावे हो तो के शान करे है हमारे पे? काम तो तेरा देवर भी करे है, अर फर्क सिर्फ इतना रह रहा है कि वो तो बाहर रह के कमावे है, यो डेली घर ना आवे है। उस आले काम तै तो तेरा खर्चा पूरा कोनी होंदा, और वो काली को सिपड़्या। हाँ, तम तो इस घर में रहते ही कोनी, थारा तो किम्मे खर्चा ही कोनी होता। शरमा लो किम्मे झूठ बोलण ती पहला। अर एक बात सुन लो, जिस दिन की उसकी छुट्टी हो है ना, उस दिन सब दिन माटी गेला माटी हो रहा है। खेत में कुण कमावै होर तो है? ज्यादा चिल्लाण की जरूरत कोनी सै ना, खाण नै किमे न्यूए आवै सै, अधर तै कोनी पड़दा ना, इसा घणा भी कमावै सै वो, इसके पीसां में किमे रसोई का भी खर्चा कोनी चलदा ना। हम तो एक टाइम भूखे रह लेंगे, तम थारी कमाई थारे धोरै राखो, बेशक न्यारे फूक दो हमने। हो जा ना न्यारी, क्यां कर रह रही सै, मैं तो चाहूँ ही न्यू हूँ, तू न्यारी हो जा। हाँ। तो कोनी। तम तो चाहो या बात हो, क्यों तुमने कोई कहने सुनने तो है कोनी, मैं बड्डी हूँ, मैं बड्डी हूँ, इस चौधर ने खा लिए तम बस। हे, देख बेशर्मां नै, क्यूकर लड़न लाग रही है, इनकी तो कती ए शर्म भाजगी। आए, ए बहू! घणी ऊंची आवाज में बात ना करे, नहीं मुंह पर थपेड़ा खा लेगी। मार के तो देखो ना एक बार। क्या कर देगी तू? जीजी। आए, आए, लो, तुम तो के मेरा मारोगी कि ना, मैं मारूंगी तुमने। बेड़ा पकड़ के। बेशर्मो, तू क्या कहती उसने? घर नै मैं चलाना जानू हूँ? यो घर चला रही है तू, सारी दुनिया तमाशा देखण लाग रही गैल में खड़ी होके। ए, ए, उधर न्यू माँ बनाओ थी मन्ने, अर क्या समझा के गई थी तन्ने मैं? तो माँ, मन्ने किमे कोनी करा, मैं साबे दिन घर का काम करा करती, पूरे दिन नू कर ले, नू कर ले, फिर नू कहती, तू करे के है? तार दी तुमने ले। तो बुआ, तम ना नहीं, मेरे तो इसा मारा थप्पड़ जचा के ना, अर ये कितनी बोलण लाग रही, इसने तम किमे कोनी कहो ना। और नहीं धर दूंगी। हैं? तुमने मेरे भाई की इज्जत की नाक कटवा के धर दी इस गाम में। हैं? कितना बोलण जोगी छोड़ोगी कि ना छोड़ो मन्ने तुम्हें? और नू बता दो, ताऊ बाहर ने कमाओ है, तो के घर ने कमाणे की इज्जत ए कोना होती के? काम भी करा करे फिर घर का। फिर कौन सा ना करती? खावड़े का सुन भी कौन ठांदी बुआ? कान खोल के बात सुन लो, उधर समझा के गई थी और आज फिर समझाऊं। बड्डे आदमी का यो हो है, जा घर में हो तो चुप करा दे, जे आड़े कोई बड्डा छोटा होता तो तुमने चुप करा दे। बाहर का आदमी भीतर आके चुप करान तक कई बार सोचेगा, और कदे म्हारी नाक सी तार दे, टोणक सा तार दे तुम्हें, ज्यूकर आपस में लड़न लाग रही। और मन्ने भी इतना डर लागण लाग्या, ज्यूकर थारी जबान चालै है। मैं आऊं जरूर हूँ अपना अपन करके ने, पर मन्ने न्यू डर लागे, कदे मन्ने एक मिनट में न्यू ना कह दे, जांदी रह ने तू आड़े ते। माँ, इसी कोई बात ना सै, थारा तो घर सै, तमने न्यू क्यूकर कह देंगे कि तुम चले जाओ उरा ते। जै इसा मान राखो ना, तो ये कर्म ना करो तुम, हैं? मेरी 3 दिन हो ली आँख फड़ फड़ कर रही थी, मैं जब समझ गई थी घर में कि मैं उल्टा सीधा हो रहा है। खाण में करता होगा, एकला वो कमा के ल्यावै सै, तम करो भी के सो? इब ना बोले या, जितनी सूधी दिखा है ना बुआ, इतनी सूधी सै कोनी। म्हारे घर में खड़ दो या मचा रही है, नहीं इस घर में क्यां का रोला? जीजी, पहले थारे बरोबर नी कोनी थी, जब कोनी लड़ाई होया करती किसके गैल? क्यों, वे तो दोनों भाई चले जाया करते, लड़ो किसके गैल थे? इब तमने मैं बराबर में देखूं हूँ, जब होवे है लड़ाई। तो कम तै कम नू भी सोच सका कि अब बड्डी सै, किमे काम धंधा की कहो तो कर ले बिना कही भी। खेते का काम मैं करवा के आऊं इनके गैल, और फिर भी नू सबर कोनी आंदा। मन्ने सारा सीख लिया बुआ। आ बेटी, मन्ने लागे है क्यां का रोला कोना, यो रोला हो रहा थारी चौधर का। अक या तेरी मानती कोना, और मैं बड्डी, मेरी चौधर, और तू चौधर चालण ना देती, हैं? बुआ, तक की बुआ, चौधर तो बड्डे की होया करे है, छोटे की चौधर ना होया करे। जीजी, मन्ने कोना चाहिए चौधर, पर मैं तो एक आध बार बुआ ने बुला लिया करती, तमने तो उस चीज ते भी नाट थी, पर मन्ने मान ली थी, मैंने तो फोन भी कोनी करया। ये खड़ी, पूछ लो एक बार। बेटी, जब मैं थारी बाट देख के ना, हकीब की बार तो राजी ना खुशी ना, कै दिन हो लिए, मेरा तो पूरी रात आँख ना लगी और तड़के तो आँख फड़कण लगी थी। जब मैं तेरा फूफा तो नाटे था, मैं जब भी ऊपर का होका आई, मैं कहा ना कि मन के मैं बात से सूझ जाया करे। बड्डा आदमी जो जिम्मेवार हो ना, उसने बेरा हो है, मेरे घर में क्या उल्टा सीधा होने लग रहा है। बेटी, जै मान ले मैं नहीं आऊंगा, तुम तो थप्पड़ चटवा लिए थे, बेरा थारा के हो है इब आखिर में? बुआ, अगर जीजी का भरे राम के सुहाण कोनी ने, तो हमने बेशक न्यारे कर दो। थारा भतीजा जितना कमा। न्यारे कर दूं? हैं? आज तू इतनी बड्डी होगी, हैं? तू फैसले लेवेगी, मैं तन्ने न्यारी कर जाऊं, इस घर के दोरा कर दूं, कुण से मैं बड़ूंगी? हाँ, इब तसवे बाए जा, सपड़ सपड़ कर ले। हाँ, बोल, होना है न्यारा? हाँ, बता, होना है न्यारा के तन्ने भी? ना बुआ, कोनी हूँ मैं तो न्यारी, सिर में रहूंगी बुआ। ना बेटा, किमे प्रसाद लेके होती हो, बता दे। ना बुआ। ये बात होगी बुआ। इस बन्नो पा बूझ भाई। क्या हो गया रे? क्या तो मांगला री बुआ? इब चुप बनी खड़ी, बता ना, डर रहे इसका एक दौल है, आपा बता देगी। ना, हाँ। किम्मे बात कोनी, म्हारी दुरानी जठानियां की हो रही थी आपसरी में। मन्ने कुछ सच्ची बात बता दे। या मंजीता न्यारी होण की कहा है। ताऊ, खर्चे गिनवावे है, जब कहूँ। खर्चे गिनवावे है, न्यारी होण की कह है। अरे इस घर में चाल के रह्या, न्यू तो बता दो। के बात होगी भाई? बात बात पे यो उलाहना दिया जावे है कि ये कमाते कोनी, बस तम कमाओ हो और वो खर्चे हमें करा हाँ घर में, इनका कोई खर्चा कोनी होता। हाँ बेटा, तम इब्बे कमाण लग गए हो, आज तै पहले ना तो यू घर चाल्या और ना चाल रही मेरे ख्याल में। मैं तो जान जान के कह गया था, माँ मेरे भाई तै कुछ नहीं कह देगी। कमाऊं हूं मैं, मैं कमाऊं हूं ना, तन्ने पीसे कोन देने? मेरा भाई है, मेरा भाई ने कुकरे पालूं, कुकरे करूं, लेकिन तन्ने बीच में बोलने की कोई जरूरत नहीं है। भाई, तू एकला भाभी ने कहण लाग रह्या, कमी इसकी भी पाओगी। भाई, इसने के कहूं? मैं इनको साची बता दे, नी तेरी घेटी के खून ने उरे पी जाऊंगा। मैंने साची में किमे कोनी कही तो पहला। अच्छा, तो या बुआ न्यू आ रही है, यो भाई न्यू आ गया है? बढ़िया ढाल देखण लाग रहे हो, मैं सारा घर का काम करूं और फिर भी बात बात पे उलाहने मिलेंगे तो मेरे पे कोन सुने जावे। तो तू श्यान करे है के, घर का काम करे है तो और कौन आवा करने? बोले। मैंने साची में किमे कोनी कही। ना भाई, आप ही कर लिया काम, ये भीतर बैठ जाए दोनों के दोनों। हाँ। यां ने काम करना है। काम तो करूँ ही हूँ, या घर का सारा काम करे तो मैं बैठी रहूँ के? गेले लाग के करूँ सारा काम। तू रहण दे, डायन ना रहण दे। बेटा। मन्ने कोनी बेरा तेरे बारे में। डट जा बेटा, न्यू करो, तुम बैठ जाओ बेड पे, काम मैं कर लूंगी, मेरा भतीजा कर लेंगे। बुआ, मैं के तामने थोड़ी कहवां काम करण की। तू कहण लाग रही काम की, उसने कहण लाग रही एकली ने, तै कोन कर ले, माड़ी हो जा, मर जाई तू। करूँ सूं मैं भी, बाकी एक आधा काम थोड़ा बहुत भी फालतू बता दूं ना, तो असर ना आ जाए या। ठीक है भाभी। तू काम ने नाटी है? सुन रे बेटा। हाथ उठवाण पे मजबूर ना करे। प्रदीप, डट जा बेटा, मन्ने धमका दी, जो शर्म लिहाज होगी ना तो मान जाएंगी, और जो ना होंगी ना बेटा, दो राह कर दूं और कती नहीं बड़ूंगी। और जुकर आज हो रहा था ना इनका न्यू पाटम पाटा चुंडम, जै ना को छुटवाना ले, बड्डे छोटे की न कदर नहीं, जब समझेंगी। एक बात बता तू मन्ने, किस तै न्यारे करेगी? भाभी तो कोनी होंदे। ना, ये हो लेंगी जब। ना बुआ, रहण दे, क्यां ने न्यारे करने इनने? आप तो आएंगे बैगर सन, चलो भाई घर आपके, पहुंच जाएंगी, फिर हो ही जाएंगे, न्यारी किस तै होंगी ये? मैं सारा काम कर लूंगी घर का। जावांगी। जो कहेंगी ना, नुए कर लूंगी मैं। आई समझ में? मैं भी बुआ, सारा काम करूंगी घर का। हाँ बेटी, लातां के भूत बातां तै ना मान जा, तो के रोला है? तू तो मैं थारे थपेड़ धरूं है, ये बात पहले समझ जाओ है। ए बुआ, तन्ने कसर छोड़ दी, दो दो चार चार और मारने थे इनका है। बेटा। वाह, गलती कर दिया अपन। एक सोने का पीढ़ा बनवा के ल्यावां और उन पे बिठाए के इनकी पूजा करां उरे। बस बेटा, घणी ना कहूँ, जब मानस होंगी तो दोबारा कहण का मौका नहीं देंगे। बुआ कौन समझे, या तो समझे कोनी। इसका तो मन्ने बेरा, 70 बार समझा ली मन्ने। मैं छोटा है, बालक सर है, तेरे बालका बराबर से, लेकिन ना। किमे कोन कहूं आज पाछा, इसने मेरी छोटी भाण की ढाल रखूंगी, इसने समझा दे बस, या मेरे स्यामी ना बोले। तमने एक बात का बेरा से, तम बुआ ने बुआ बुआ रखा करते, आज अपनी सासू वाला फर्ज पूरा करे इनने। अगर वा होती ना, तो वा भी मुझे समझावे। बेटी, बेशक मेरा भाभी ना थी, मन्ने वो तरसा दिया था थारे तई, और जिस दिन गई थी ना, उस दिन तोते की तरह समझा के गई थी। आगे मत भूलियो बेटी इस बात ने। बुआ, म्हारी गलती होगी। बस, कोई बात ना। गलती माफ कर दे बुआ, आगे शिकायत कोनी आवे। बेटी है, गलती ना करोगे, अपना घर बसाओगे, मेरा किमे कोनी लो। और इन छोरा के ना लखाओ, 24 घंटे धंधा फूके हैं, इस चिंता में तो इनका किमे हो गया तो क्यां के लागोगी? ना बुआ। देख लो भाई, और आगे तै कोई भी गलती हुई, तेरे तै हुई, तो या तेरे तै हुई, तो म्हारे तै बुरा कोई नहीं होगा। आखिरी बार समझावां, बहुत बार समझा ली तारती। है की झोला? आगे या शिकायत कोनी आवे जाना। Our new करे, बुआ ने उरे खड़ी रखेगी। अरे एक बात और सुन लो बे, जै इबकी बार लड़ी ना, तो भूल जाइयो, थारी बुआ सासू है। ना। बड़ूंगी नहीं आड़े। ना बुआ, ताम ही तो म्हारे बड्डे स्याणे, थारे बिना किम्मे कोनी म्हारे धोरे। बस तो ठीक से, इतनी मानो हो, भीतर चालो और रोटी खाओ, बनाओ, ये छोरा आ रहा। आ जाओ। मैं एक बार दूध ले आऊंगा। हाँ, बस बाहर आ गया इसको भी।